जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज ये वीडियो में आप मन ला मैं मिलवात हूँ भारती वर्मा जी ले, जेन हा ये फिल्म के निर्माता निर्देशिका हरे। और ये डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 1 नवंबर के आही। ओखर पहली दू गाना जो आए हे, तेमा से एक गाना बहुत ही ज्यादा पसंद किए जात हे आप मन के द्वारा। वो गाना के पीछे बहुत सारा कहानी हे, त का कहानी हे, का बात होए हे, कैसे वो गाना हा शूट होइस हे, का का दिक्कत परेशानी होइस हे, और अमलेश नागेश की जो कटिंग के बात करे जात हे, वो भी बहुत ज्यादा चर्चा के विषय है। तो चलो, देर न करते हुए भारती वर्मा जी से बात करते हैं। भारती मैम, सबसे पहले तो आप मन के बहुत बहुत स्वागत है। अभी दो गाना आपके फिल्म के आए हे, डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 के। पहला गाना वीएफएक्स के मामला में और बाकी और नवा नवा ओमा एक्सपेरिमेंट होए हे, ओखर बारे में भी तारीफ होए, लेकिन सबसे ज़्यादा भी दूसरा गीत पे तारीफ मिलत हे कि अमलेश नागेश ला एक नया अवतार में देखत दर्शक मन ह, चाहे ओखर कटिंग के बात करी जाए, कटिंग में हार्ट जो पहली बार देखे जाथे कि एज एक हीरो के एक अवतार जो है बाल में दिखत हे एक्सपेरिमेंट, एकर पीछे एक डायरेक्टर के कैसे सोच रहे हे और अमलेश नागेश ला एक नया अवतार में लेके आए के पीछे का कहानी है? पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जनता जनार्दन, छत्तीसगढ़ के जनता ला तो मैं बहुत बहुत धन्यवाद, दिल से आभार प्रकट करत हूँ ओमन बर, कि ओमन हमर मेहनत ला, हमर काबर, हमर बोलना है, मैं अपन, मतलब, ये नहीं बोलूँ कि ये मोर मेहनत है, मोर तो मेहनत है ही है, लेकिन मोर साथ साथ कई लोग के मेहनत है एमे। पूरी टीम के मेहनत है, एक्टर के मेहनत है, हीरोइन के मेहनत, सभी के मेहनत है। तो मैं अकेले अपने आप ला वो नहीं करूँ, तो सभी के है। बट ये बाल, जो हेयर कटिंग के बात अगर मैं करूँ, तो हेयर कटिंग के वो मैं अपने, मतलब, ऐसे सोचे हूँ कि, मतलब, एकर लुक बनाए मैं अमलेश के। और काफ़ी सारा उसमें ट्राई करूँ, मतलब, मोर आदत है, मतलब, मोर स्टाइल है ये, मतलब, जो हीरो और हीरोइन होते हैं, तो मैं चाहता हूँ कि वो सबसे ज़्यादा, क्योंकि वो मन ही फिल्म ला लेके जाते हैं, तो मन मतलब, जितना दर्शक है, ओकर फोकस ओकर ऊपर रहिथे। ओमन के ऊपर ज़्यादा फोकस रहिथे जनता के। तो हमन सबसे ज़्यादा, मैं ह ओमन के ऊपर ही मेहनत करत हूँ कि वो ओमन कैसे दिखी, जी, जी। त ओमन ला का देना है, जी, जी। ओमन ला कि ये जैसे दीक्षा है, सबसे पहले अनिकृति, ये जो डार्लिंग प्यार झुकता नहीं, पहले के अगर मैं बात करूँ तो मन कुरैशी के में देखो कि अपन कतना अच्छा वो लगे है। मन कुरैशी एक गांव के सीधा साधा रहिथे और ओकर बाद अनिकृति के आप वो तो वैसे भी खूबसूरत हैं, बट फिर भी मैं अपन तरफ से और ओमन के खूबसूरती में और चार चांद लगा दूँ। जैसे जीरो बनी हीरो में मैं मन कुरैशी के लुक दे रही हूँ, है ना, वो हीरोइन के लुक दे रही हूँ। तो वैसे ही डार्लिंग प्यार झुकता नहीं में मैं अमलेश नागेश पर मैंने बहुत, मतलब, मेहनत करे हूँ। और जनता ओला मया दुलार देवत हे, तो ओमन मन के बहुत बहुत धन्यवाद। और बस आए दिमाग पे, ओकर जब स्क्रिप्ट चलत रहिस तो कि मोर हीरो ऐसे रही, जी, जी। तो वो एक इमेजिनेशन करे हूँ मैं। ये गाना कतेक दिन के शूट रहिस हवय, कतका दिन में ये गाना पूरा होइस हवय? ये गाना के तो बहुत बड़े स्टोरी है। जी। अगर मैं, आप मन के पास अगर टाइम हो तो मैं बताना चाहूँ। जी। एकर बहुत बड़े स्टोरी है। जी। काबर कि ये गाना ला कोरियोग्राफी करत रहिस हे चंदन, और हमर जो डीओपी है सिद्धार्थ, हमर डीओपी साहब ला जानत हो ना, सिद्धार्थ सिंह। जी, जी। तो वो हमन मन के ओकर पास में कॉल गइस, चंदन के पास में। जी। तो चंदन बोलिस कि हाँ, मैं करहूँ ऐसे करके, ठीक है, मैं आहूँ, मैं हाँ करहूँ ऐसे करके। हाँ, तो फिर ओकर बाद में जब वो हमर गाना लगने वाला रहिस ना, तो वो अचानक भयानक ओकर तबीयत खराब हो गई। जी। और जे दिन गाना लगने वाला रहिस हे, ओकर एक दिन पहले, जैसे हमन मन शिवरीनारायण में एकर शूटिंग करे, जी। तो ओकर ना बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गइस। जी। तो वो बोलिस कि भाई, मैं तो नहीं आ पाऊँ। जी। तो हमला अब अतना बड़े टेंशन पकड़ ले कि भाई, अभी अतना बड़े क्राउड है, और ये गाना कैसे होही, एकर कैसे करबो? भाई एला कैसे करबो, ऐसे कह के सिद्धार्थ ला। तो सिद्धार्थ बोलथे कि टेंशन मत लो, ऐसे बोलिस मोला, टेंशन मत लो, हम देख लेंगे, ऐसे बोल के। तो मैं बोली, "तो बता तो सही भाई, कोरियोग्राफी डायरेक्टर तक ठीक है भाई, है ना, तो डीओपी, तो मैं डायरेक्टर, अब अतना तक ठीक है, लेकिन कोरियोग्राफी अपन गाना के बीच में कैसे करबो, कैसे होही?" तो बोलथे, "ठीक है, टेंशन मत लो, अपन काम करथन, अपन काम में हमन फोकस करथन," ऐसे करके। और रात के फिर जब हमर शूटिंग खत्म हो गइस, ओकर बाद फिर रात के बैठ के वो पूरा गाना के डिजाइन करिस। अच्छा। सिद्धार्थ। जी। और वो खुद कोरियोग्राफी बन गई। अच्छा। अब वो पूरा गाना के, मतलब, वो पूरा 7 दिन ये गाना हमर, ऐसे नहीं है, ये गाना हमर 7 दिन एकर गाना के शूटिंग चलिस। अच्छा। हाँ। 7 दिन में कंप्लीट होए? 7 दिन में कंप्लीट, 7 से 8 दिन में कंप्लीट होए है ये गाना। जी। और वो, मतलब, पूरा इतना, मतलब, मेहनत है ये गाना में, बस, क्राउड और ये ऐसे करके ना बहुत, मतलब, हौच पौच और फिर, मतलब, बता नहीं सकों मैं, वो मेहनत ला मैं बता नहीं सकों, थोड़ा बहुत मेकिंग कहीं होही। जी। तो ये मेहनत के पीछे ही है कि जो गाना अभी फिलहाल लोगन पसंद करत है। पसंद करत है, एकर पीछे ये है। सबसे पहले तो मैं बोलूँ चंदन ला कि वो नहीं आइस। जी, जी। तो हमन मन अतना मेहनत करेन कि भाई ओकर बिना कैसे गाना करबो, जी, जी। है ना? फिर हमन एकर पीछे मेहनत करे, मतलब सिद्धार्थ हमन एकर पीछे मेहनत करिस, त हमन मन वही ला धन्यवाद देबो कि भाई ते नहीं आए, तो हमन मन ये मेहनत कर डालिस, सिद्धार्थ कर जी जान लगा देन। जी जान लगा देन भाई, क्योंकि एक गाना के पीछे एक कोरियोग्राफी रहना बहुत बड़े बात है। जी। और बिना कोरियोग्राफी के गाना करना मतलब बहुत, मतलब, डिफिकल्ट वाला काम है, ये बहुत टेंशन वाला काम है। जी। सिद्धार्थ के साथ कभी झगड़ा भी होन, कभी फिर दोनों भाई बहन ही मिल के बस कर लेन काम। जैसे तैसे करके कंप्लीट होइस। हाँ, जैसे तैसे करके कंप्लीट कर डालेन। तो ये गाना भी हमन देखेन अभी कुछ दिन पहले ही, 2-3 दिन तक ये ट्रेंडिंग में रहे, 24वां नंबर पे इंडिया लेवल में, ओखर से ऊपर भी गए है। एकर बारे में आपके का कहना है? एकर में तो मैं कहूँ हमर छत्तीसगढ़ के जनता, जी। छत्तीसगढ़ के जनता अगर प्यार नहीं देतिस तो हमन मन के यहाँ तक और हमर मेहनत और हमला यहाँ तक हम नहीं पहुँच पाते। जी। क्योंकि हमला हमर जनता, हमर छत्तीसगढ़ के लोगन, हमन मन ला, हाँ, छत्तीसगढ़ के वासी, छत्तीसगढ़ के लोगन हमला अतना मया और दुलार देन के ओमन 2 दिन तक हमर गाना ला ना, पहले वो 20, मतलब, 24वें नंबर रैंक पे रहिसे, 50 नंबर के रैंक रहिथे, जी। ऐसे कर, मतलब, इंस्टा के ऑडियो के जो वो रैंक रहिथे, जी। वो 50 नंबर के रहिथे, तो हमन मन ओमे 24 नंबर पे आए। फिर ओकर बाद में फिर हमन मन 19वें नंबर पे आए और वो 2 दिन तक हमन मन, मतलब, 2 दिन भी नहीं, हमन मन अगले तीसरा दिन भी हमन मन 3 बजे, 3 से 3:30 बजे तक वो रैंक रहिसे, हाँ, हमर रहिसे, जी। पूरे भारत में, मतलब, 2.5 दिन मान लो आप मन, जी। 2.5 दिन मान लो, 2.5 दिन तक हमन मन रहे हन, मतलब, टॉप पे रहे हन, जी, जी। पूरे भारत में। तो ये हमर जो छत्तीसगढ़ के भैया, दीदी, दादा, नोनी, जो भी है, वो मन रील्स भी अगर रील्स बहुत ज्यादा बनिस, तो वो मन, ओकर पीछे वो मन के मेहनत है। जी। जी। ठीक है मैम, तो ये गाना, एकर बाद फिर कौन सा अउ गाना आने वाला है, ओकर बारे में थोड़ा बताते हैं। ये ओकर बाद में एक गाना अभी आही कुछ दिन के बाद। जी। अभी तो ये गाना चलत है, तो हमन मन एला छेड़न नहीं, तो अभी रहे बस। जितना भरपूर आप भरपूर और हमर छत्तीसगढ़ के जनता एला देखे, प्यार दे, तो हमन मन अभी वेट करत हन। ओकर बाद में गाना आही त पूरा वीडियो सॉन्ग डालहूँ मैं। अच्छा, ये गाना जैसे आप बताए कि 7 दिन तक कंटिन्यू ये एखर ऊपर मेहनत होए है, चले है, पूरा शूट उट होए है, ये दौरान हीरो हीरोइन मन ला कोई ऐसे दिक्कत कि बिना कोरियोग्राफी के डायरेक्टर प्रोड्यूसर मन ये मन ह करत है, हमन ला कैसे करे बर पड़ही, ऐसा करके कुछ बात होए का? नहीं, कैसे टाइप के ओमन ह कोऑपरेट करत रहिसे हीरो हीरोइन मन? नहीं, बहुत, बहुत ही अच्छा बच्चा है अमलेश नागेश ह, तो बहुत ही अच्छा बच्चा है और बहुत कॉमेडियन, हंस हंस के बस निपटा डाले। और दीक्षा तो है ही, मतलब, है ना, वो भी बहुत अच्छी लड़की है, मेहनती। मेन है कि हमर टीम में सब मेहनत करने वाला है। जी। दिन और रात मेहनत, मतलब सुबह कैमरा 6 बजे ऑन होए, जी। तो 12 बजे, 12:30 बजे बज जाए काम करत करत। जी। और हमन ऐसे काम ला बांट दे रहन कि भाई वो काबर कि बीट जो होते हैं, वो कोरियोग्राफर जो रहते हैं, जी। वो ज्यादा अच्छे से वो ला, मतलब निभा पाते हैं अपन भूमिका ला। जी। लेकिन हमन मन, हम दोनों झन, मैं हा ओमन के एक्टिंग देखों, जी। एक्सप्रेशन, मतलब जो डायरेक्टर के काम होथे, जी। अब वो अपन गाना ल देखे और वो अपन डीओपी ला भी संभाले, अपन कैमरा ला भी संभाले और गाना ला भी संभाले। जी। ऐसे करके मतलब डबल टिबल करके मतलब एक्स्ट्रा एफर्ट जो लगे, हाँ, कई गुना। हाँ, पूरा ऐसे करके काम करेन और बाकी जो टीम भी बहुत ज्यादा हमन मन ला सपोर्ट करी और हीरो हीरोइन हमन मन ला बहुत ज्यादा सपोर्ट करी। अभी तो सब यूट्यूब में कितना व्यूज आ गए? तकरीबन 1 मिलियन के आसपास जाने वाला है। लाइक, कमेंट के बारे में का कहना है? लाइक, कमेंट्स के बारे में कैसे न लोगन के कमेंट आवत हवय? भरपूर मया दुलार देवत हे छत्तीसगढ़ के जनता हमन मन ला, हमर काम ला, चाहे हमर वो जब ले तोर संग मया होगे हो और चाहे दिल होगे चोरी हो। हमन तो एक कमेंट अभी थोड़ा देर पहले पढ़त रहेन त एक कमेंट रहिस हे जेमा मैं का लिखंव, मोर दिल होगे खुदे चोरी, ऐसे कुछ बोलत हवय। कुछ मन कहत हे कि एकदम शुद्ध छत्तीसगढ़ी में, ठेठ छत्तीसगढ़ी में है के कहत हे। ऐसे आप मन कमेंट पढ़ पढ़ के आप मन का महसूस करे हो? जब मैं कमेंट्स पढ़ता हूँ, पहले तो मैं माफ़ी चाहूँ कि मैं सबला रिप्लाई नहीं कर पाऊँ, सब झन ला मैं माफ़ी मांगूँ। दूसरा है कि बहुत खुशी होथे जब ओमन हमर काम के, मेहनत के अतना मया और दुलार देथे, तो हमन मन ला बहुत खुशी होथे। और भी हमन मतलब, हाँ, उत्साह अतना भर जाथे हमर अंदर कि और हमला, मतलब, ओमन के जो प्यार है ना, वही हमला और आगे कि भाई, हमन ला बहुत अच्छा काम करना है अपन जनता बर, अपन ऑडियंस बर, अपन जो हमारे फैंस हैं, जो, मतलब, जो मन जानथे या जैसे मोर बर जैसे डायरेक्शन के जैसे मोर तारीफ करथे, तो मैं और भी, मतलब, वही मन, मतलब, आगे बढ़ाथे हमन मन ला, वही मन कहथे कि आप अच्छा और मेहनत और करो। अच्छा मेहनत करो, हम आपके साथ हैं। जी, जी, तो मतलब मैं ऐसा मानती हूँ, मतलब मानथों मैं, हाँ, सॉरी। ओमन के कमेंट्स ला पढ़ के तो मतलब बहुत खुशी होथे, बहुत, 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 बहुत खुशी होथे। लगातार आपके जो काम के तारीफ है, आपके डायरेक्शन के तारीफ है, प्रोड्यूसिंग जो प्रोड्यूस करत हो, तो वो तो है ही छे, लेकिन एज अ डायरेक्टर, महिला डायरेक्टर के रूप में आप जो काम करत हो, ओकर तारीफ लगातार मिलथे, तो ओकर बर आप मन प्रतिदिन कैसे तैयारी करत हो और नेक्स्ट जब पिक्चर के काम शुरू करत हो, तो ओकर बर फिर का सोचत हो? मैं तो पहले ये बोलूँ कि सबसे पहले आप मन के ना तैयारी, आप मन के मेहनत, मतलब ये बहुत ज़्यादा आप मन के इम्पोर्टेंट है कि भाई आप कोई भी काम ला करने से पहले आप ओमे अतना अपना जी जान लगा दो, ताकि जनता तक जब वो चीज़ जाए तो वो देख के बस वाह, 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 वाह निकले। मैं ऐसा मानता हूँ। जी। काबर कि मैं हर एक चीज में, हर छोटे से छोटी चीज में खुद बैठ के, चाहे वो म्यूजिक हो, चाहे वो मतलब स्टोरी पे हो, चाहे वो डायलॉग्स पे हो, जी। चाहे वो कॉस्ट्यूम्स, आप मन ला अगर मैं बताऊं, जो पहले हमारे डार्लिंग प्यार झुकता नहीं के जो रहिस हे मन कुरैशी और अनिकृति चौहान के, जी। वो पिक्चर में भी कॉस्ट्यूम्स के का, जो कॉस्ट्यूम डिजाइनिंग, वो काम भी मैं खुद करे रहे हूँ। जी। और ये जीरो बनी हीरो में भी कॉस्ट्यूम डिजाइन खुद करे रहे हूँ, और अभी भी ये वाली पिक्चर में भी कॉस्ट्यूम डिजाइन खुद करे रहे हूँ। तो हर एक छोटी छोटी जो बारीकियां, जिससे पिक्चर का जो ग्राफ है, मूवी का जो ग्राफ है, जी। है ना, वो, जी, जी। अच्छा दिख सके। जी। तो वोकर बर मैं पहले से ही जैसे स्टोरी जैसे सुनथों तो ओला मैं इमेजिनेशन पहले से स्टार्ट करने, जी। ये चीजें ऐसा सब होना चाहिए, हाँ, हाँ, कि ये ऐसे, और अभी की जनरेशन ला भी पसंद भी आना चाहिए। पसंद भी आना चाहिए, क्योंकि आप मन एक, मैं ऐसे मानता हूँ कि कत्ता हम गरीब दिखाबो। जी, जी। मतलब दिखा समय एक बदल चुके हैं, तो ओकर हिसाब से मॉडर्न, जी। अब दिखाना भी जरूरी है। हाँ, मतलब आजकल के जो बच्चे हैं, जी। और वो मन अतना मतलब आगे बढ़ चुके हैं ना, हमार, जी। जनरेशन जो है वो अतना बढ़ गए कि भाई कॉलेज जाते हैं, जी। वो मन अच्छा अच्छा पहनते हैं, भले कतना भी गरीब रहे, जी। बट अच्छे पहनथे, अच्छे से पहनथे, अच्छे से ओढ़थे। तो आप मन, मैं चाहत हूँ कि भाई, हमर और मूवी एक ऐसी चीज है कि ना उससे बहुत कुछ सीखथे, है ना? जो हमारी जो यंग जनरेशन है, वो लोग बहुत कुछ सीखथे उंकर मूवी से। तो एकर बर ना कभी भी मैं ये नहीं करंव कि अच्छे से, मतलब वो मतलब ड्रेसिंग स्टाइल और वो जो है वो मन के एक ऐसा रहना चाहिए कि भाई वो कोई देखे या जैसे बाहर जैसे जाथे, है ना, हमर जो भी अभी जैसे चीजें वायरल होथे तो ऑब्वियसली बाहर जाता ही जाता है। तो वो लोग भी देखें और कहें कि वाह भाई, हाँ, ये पिक्चराइजेशन जो बहुत ही कमाल का हुआ है, नया चीज करत हे, नया चीज लावत हे, ओकर विकास होवत हे। हमर आज के डेट में हमर छत्तीसगढ़ी सिनेमा के अगर मैं देखूं तो बहुत ज्यादा बढ़ गया। अभी प्रोड्यूसर बढ़ गए, डायरेक्टर बढ़ गए, मतलब बहुत ज्यादा अभी इंडस्ट्री बड़े होवत जात हे। तो ये बहुत बड़ी खुशी के बात है, बहुत मतलब कि हमन मन ग्रोथ करत हन। तो ये बहुत सबला काम मिलही, सबला, है ना? जी, जी। तो ये बहुत अच्छी बात है। जी। तो ओवरऑल कहा जाए तो ये गाना के पीछे 7 दिन के कड़ी मेहनत के बाद ये रंग अभी लाए है। दर्शक मन ले अपील आप कर देते हो कि आप मन ने अभी तक अगर गाना नहीं देखे तो जल्दी से देखो और दर्शक मन से मोर ये अपील है, प्रार्थना है कि वो मन जाए और हमारे गोल्डन ड्रीम प्रोडक्शन पे जा कर के देखें चैनल पे, और खूब सारा प्यार, खूब मया, खूब दुलार दें छत्तीसगढ़ के जनता ले, हमर रिक्वेस्ट है। और 1 नवंबर के पिक्चर हमर छत्तीसगढ़ में रिलीज होही 1 नवंबर के। अपन अपन जो भी जिले में रहिथे या गांव से रहिथे तो अपन सिनेमा आए और देखे और हमन ला भरपूर मया और दुलार दे। और आप मन के हीरो अमलेश नागेश तो है ही है, वोला भरपूर मया दुलार हमेशा मिलथे, लेकिन और भी हमर डार्लिंग प्यार झुकता नहीं पिक्चर ला और भी ज्यादा से ज्यादा देखें, शेयर करें और रील बनाएं। जय जोहार, जय छत्तीसगढ़।